शहदादपुर के इलाके सैयद मोहल्ले में शमा बुटीक कपड़े की दुकान से 6 हथियारबंद दुकानदारन का लखे रुपयन की फौरन से दुकानदारन की मज़ाहमत हथियारबंदन जो दुकानदार से तशद्दुद जख्मी दुकानदार शान राजपूत तफसील बुधाईंदे चयो त असां सैयद पाड़े में दुकान से 6 खां 7 हथियारबंद जबरदस्ती दुकान अंदर दाखिल थी असांखे यरगमाल बणाए कुछ दुकानन जी सील ऐं मार्केट जा 3-4 लख फुर करे पैसा न ॾियण ते मुंह मथा पिस्टल जा कंदा खणी जख्मी करे फरार थी विया। पुरा इतलाउ मिलण ते जाइ वारदात ते पुलिस पहुची वई। जख्मी दुकानदार शान राजपूत के सिम्स अस्पताल आंदो वियो जिते खेस फौरी तौर तिबी इमदाद फराहम कई वई। वधीक खबरों ऐं अपडेट्स के लाइ असांजे चैनल के सब्सक्राइब कयो ऐं हाँ बेल आइकन के प्रेस करण न विसारजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।